हवा का हो? कुछ कहले रहला याद बा? ऐसन तो कोनो बात ना याद आवत ह। अच्छा तो कटनी हो गई तो भुला गइल? ओहो, अरे बताइबू कि बुझनी बुझाइबू? आ तू का इतना भूमिका बनावेलू हो? कौनो बात सीधे सीधे ना बोल सकेलू? एक तो इतना टेंशन कपार पे खुदे है, ऊपर से लगाबू तू ऐठे। हाँ हाँ, हमरा भी टेंशने न बुझाई। काम निकल गइल ना, नहीं याद आवता तो सुन याद करावतानी। हाँ हाँ बताओ तो तनी। खाली फुसिलाई के करबला कटनिया हो, खाली फुसिलाई के करबला कटनिया हो, कहि के दियोला ना झोलनिया ना। सीधे न बतावे के चाहत रहल। याद आइल लो? अरे पागल, उ तो हमरा यादे बा, लेकिन कुछ दिक्कत बा। अरे सबर का फल मीठा होला, आ तहरो के मिली सबर का फल, आज ना तो कल। हाँ तो सबरे नु करतानी। धनवा के